शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। ओं भूः भूर्भुवस्वरं ममोपाक्तसंस्कृतक्षेद्वारा श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं वागीशाद्यास्य मनसः सर्वार्थानामुपक्रमे यन्नत्वाकृतकृत्यास्य स्तन्नमामिगजाननं वागर्थाविव सम्पृक्तो वागर्थप्रतिभक्तये। ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह तां आवह जातवेदो लक्ष्मीमणवगामिनीं यस्यां हिरण्यं देयङ्गामश्यं वरुषाणहं भूर्भुवस्वरं प्रत्यक्षर वत्सैदगोमातरं ध्यायामि वत्सैदगोमातरमावाहयामि वत्सैदगोमात्रे नमः। स्वर्णखचितरत्नसिंहासनार्थे पुष्पाणि समर्पयामि पाद्यर्घ्याचमनीयादि समस्तोपचारान् समर्पयामि। ओं प्रकृत्यै नमः, ओं विकृत्यै नमः, ओं विद्यायै नमः, ओं सर्वभूतहितप्रदायै नमः, ओं श्रद्धायै नमः, ओं विभोद्यै नमः, ओं हिरण्मय्यै नमः, ओं लक्ष्मी नमः, ओं नित्यपुष्टायै नमः, ओं विभावर्यै नमः, ओं अदित्यै नमः, ओं दित्यै नमः, ओं दीप्तायै नमः, ओं वसुधायै नमः, वसुधारिण्यै नमः, कमलायै नमः, कान्तायै नमः, कामाक्षै नमः, क्षीरोदसंभवायै नमः, समुद्रतनयायै नमः, दिगायै नमः, मंगलादेव्यै नमः, विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः, सुमंगल्यै नमः, सुखकर्यै नमः, सुवेशाढ्यायै नमः, सुवासिन्यै नमः। ओम आगाव अग्मन्नत भद्रमक्रन्न श्रीनन्दगाष्ठैरणयं तस्मै प्रजापतिः पुरुरूपायहस्यः इन्द्राय पूर्वेरुषसादहानाः प्रातर्दितं भगमद्रगं भवेम वयं वत्रमदितेर्या विधर्ता राजादित्यं भगं भक्षेत्याह भगप्रणेतर्भगसत्यराधः सन्ता भग सर्वगिद्या हवेमि सना भगपरगेता भवेह समध्वरायोषिषा नमन्ता विधिक्रावे वसजगे वसाज अर्वादीनं वसवितं भगन्नः रथमिवाश्वादिन आवहन्तु अश्वावतीर्गामतीर्णवशासः वीरवतीश्चतमच्छन्दभद्राः घृतं दहाना विश्यतः प्रवीणाः हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रजाम् उपैदमान् देवतः कीर्तिश्च मणिनाथः प्रातर्भूतोऽस्ति राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमध्यं ददातु मे सत्यपासामलान् ज्येष्ठान् लक्ष्मीर्नारगाम्यहम् अभोतिमसमृद्ध्यन्त सर्वाण्यर्णत मे गृहात् गन्धद्वारान्तरादर्शान् नित्यपुष्टाङ्गरीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम्